तो एक छावली बाबा हरिराम जी महाराज री है, सगळे बड़े भाव हूँ सुणिया, बड़े भाव हरिराम जी महाराज ने याद करिया। बाबो भी परचा तकड़ा है हरिराम बाबे रा। देख लो, केड़ी सभा जुड़ी है। हाँ, हाँ, जुड़गी हथाई दरबार। देख लो, थोड़ा थोड़ा करता करता हगळा भिड़ गया नेड़ा। हाँ। भाव बणाओ, भाव बिना कुछ नहीं है, भाव री कदर है। हैं? गंवार रा भाव 35,000 आया नी, लोकां दो दो मंजिली रा मकान बणा लिया। भाव 3500 आ गया नी, पाछी तो कारी को लागी नी। भाव री कदर है। 35,000 आया नी, जण दो दो मंजिली रा मकान बणा लिया। पाछा 3500 आ गया नी तार जी, जण कारी को लागी मकान रे, ना कोई पलस्तर होयो, आज है जो बढ़िया है। भाव बिना भक्ति नहीं, प्रेम बिना बैराग नहीं। लव is God भगवान से और नखत बना हूँ प्रेम राखणो जरूरी है। गावण आळा तो आपरो काम करे, बजावणिया बजावे, कोई ढोलक बजावे, कोई पैड बजावे, कोई ऑर्गन बजावे, कोई मजीरा बजावे, कोई साउंड लगावे, हैं? सरोतो बड़ो चातरक होवे, सरोतो बहुत गुणीवान होवे, गौर करने की बात है। पाटे माथे बैठे वो पाटेदार, चौकी माथे बैठे वो चौकीदार, लेकिन जमीन ऊपर बैठे जिको जमींदार। आ बहुत बड़ा हो नी, सरोतो बहुत छाती आळो होवे, केड़ो ही होवे नी, लेकिन हुणे। जनता जनार्दन होवे, जय हो, जय हो, जय हो करती करती, हैं हो, हैं हो, हैं हो करनी हरू कर दे। मारवाड़ नागौर जिले रे मायने आ हागणी डेरियां होती रे, हागणी धोरा होता, हागणी झोरडो होतो। अर बठे हरिराम जी महाराज प्रगटिया नी जणा आज झोरडे गांव ने विश्व रे मायने जाणे। कारण के बाबे रा परचा बहुत तकड़ा होया। सगळा ध्यावे बाबे ने। जाति रो कारण है नहीं, सिमरे जिका रो है साईं। सिमर सिमर नर निर्भय होया, जण देव दरसिया घट माई। सिमरे जिकर हाजर होए। ए सब धरती रो भार और धरती ऊपर बांडी पड़ सर्प गोयरा ज्यादा हो गया, इर वास्ते आ अवतार लियो है और अपर मनुष्य जीवन री रक्षा करी है। इर वास्ते आपां बैठा हां। तो बाबा हरिराम जी महाराज री छावली है, सगळे तन मन हुणिया, बड़े भाव जयकारो लगाया। बोलिए हरिराम जी महाराज की, झोरडे रे श्याम की, रामाकिशन जी गुरु महाराज की, बाबा बजरंग बली की। नगर झोरड़ो कुण जाणतो, नगर झोरड़ो कुण जाणतो रे छोटो सो एक गांव। मैं रे भाई बाबा हरिराम जी रो ज्यारो चार कूट में नाम। जिके धरती रे मायने जिका देवता हो जावे बी धरती रो नाम पूजीजे। संत हो जावे जिका रो नाम पूजीजे। स्वामी जी राम सुखदास जी महाराज हुआ विश्व प्रसिद्ध संत होया। हा कठे रा? नागौर जिले रे कने माडपुरो गांव। और तपस्या बालपणे री कठी करी? भेलू री झूंपड़ी रे मायने। आज बे धरतियां रे नी जिका पवित्र नाम हो गया है भला। देवता होया। बाबा रामदेव जी महाराज अवतार लियो, जण रुणिचो बसियो, कठूं कठूं आवे भगत देख लो। परचा है जणे तो आवे है कि भगत में आस्था है जणे। आस्था बनानी बहुत जरूरी है, आस्था बिना कुछ नहीं है। जागृत रेवे नी, जिकन जागरण केवे, कुत्तर भैंसे पाडा लावे। हाँ। तो बी जगह भगत लोग हरिराम जी महाराज ने बांठे बांठे पत्ते पत्ते रे मायने टाळी टाळी रे मायने बाबा हरिराम जी महाराज रो गुणगान करे। अर बांठे बांठे लारे भगत बैठा बाबे रो नाम लेवे, कान लेवे, डरता लेवे, डरता धोके हकड़ा। हाँ। जद कवि लोग मनावे है और कांई बाबा हरिराम जी महाराज गुणगान करे और कांई बात बणे, देखो। क्या बात है, जियो। अरे सरकारी बम्बी मेरे। जोशी जी महाराज। अरे नगरी बम्बी मेरे डेरा डेरिया हरिराम जी। ये भाई लो। अरे हरिराम जी ने आवता, अरे हरिराम जी ने आवता देख्या वो महाराज। अरे सरपां री बम्बी मेरे डेरा डेरिया हरिराम जी। डीजे, गुरु कृपा साउंड, गुरु कृपा साउंड, सेंड करो। अरे कुण जी कीना यो रे बाबा भवन देवरो। अरे किण जी लगाई गाज, अरे नीव वो महाराज। अरे सरपां री बम्बी मेरे डेरा डेरिया हरिराम जी। अरे हरिराम जी ने आवता, अरे देख्या वो महाराज। अरे नागों री बम्बी मेरे डेरा डेरिया हरिराम जी। जद भक्त लोग दादे रो, हरिराम जी महाराज रो इष्ट राखे और भक्तों री कृपा हुई, नगर झोरड़े रो और धाम बणियोड़ो है। बाबे ने थरपिया जण पांचम रो दिन होतो चांदणो। चांदणी पांचम रे दिन हरिराम जी महाराज री पांच ईंटा राख बणी थरपना करोड़ी है। और ज्यां ज्यां परचा होया, ज्यां ज्यां भक्तों ने जीवदान मिलिया, आज वो भी तो बड़ो धाम बण गयो है। वास्तव में आ बात एकदम सच्चाई है। और हरिराम जी महाराज कोई घणा वर्ष को होया नी, बूढ़ा बडेरा आदमी बैठा है, हरिराम जी महाराज रे आगे हथाई करोड़ा। कई कई गांवां में जावां जण कहे महाराज हरिराम बाबे रे धोणे, जाणे तार जी साउंड वाला बैठा है, और जागणिया बैठा ज्यां आमने सामने बैठ हथाई करोड़ी है भक्तों। घणा वर्ष को होया नी, लेकिन आ सब भक्तों री कृपा है और भक्तों रे मायने जागृत होई जद बाबा हरिराम जी महाराज रो नगर झोरड़ो बूझजण लाग्यो नगर। हाँ। नगर झोरड़ो कुण जाणतो और छोटो सो एक गांव। कृपा भई बाबा हरिराम जी रो जण आज ओ चार खूंट में है नाम। मूर्तिकार तो आज मैं देखी है बेरासर धाम रे ऊपर बाबा हरिराम जी महाराज री। वाह, क्या बात है, चमत्कारिक मूर्ति। अरे या पीली बंगार मायने एक बाबा हरिराम जी महाराज रो बहुत बड़ो मंदिर है और बी मंदिर मायने मूर्ति है भक्तों। यो देखे कि बाबो बोले, हाँ बस अठे ही यो जीवता रो थे। अरे भगतां चिनायो रे मारो भवन देवरो। अरे सेवकियां चिनायो रे मारो रा गज ऊंचो रे बणियो देवरो हरि राम जी। अरे किता गज कूंडीला नी नींव वो महाराज। अरे सरपां री मंडी में डेरा देविया हरि राम जी। अरे मैं तो रे थाने सिंवरां म्हारा जोशी जी महाराज। अरे नागां री बंदी में डेरा देविया हरि राम जी। जय जयकार। तो जद भगत लोग बाबा हरि राम जी महाराज ने मनावणा हारू करिया और धोकणा हारू करिया। कार वास्ते के बाबे रा परचा तकड़ा और बालाजी महाराज रा परम भक्त होया और जिका बालाजी महाराज रा भगत होया नी बाने भगवान रा सैन रूप दर्शन होया है। इतिहास उठार देख लिया, राजा रावण होतो लेकिन भाई विभीषण होतो, भगवान रो बड़ो भक्त होतो और भगवान रा दर्शन केरे थिरू होया? हनुमान जी महाराज, बारे थिरू विभीषण जी महाराज ने भगवान रा दर्शन होया। और कलयुग रे मायने देव गति रे मायने आया तो बाबा हरि राम जी महाराज, जिका ने हनुमान जी महाराज री सेवा करी और बाबा हरि राम जी महाराज ने भगवान रा सैन रूप दर्शन होया है। इतिहास उठार देख्या कवि कामदान जी जोड़े गांव वाला रा आ चीज री महिमा करोड़ी है। और आप वास्ते रे मायने बाबा हरि राम जी महाराज की कविता करोड़ी है बारी। और कामदान जी कल्पित गांव झोरड़ा बहुत अच्छा कवि होता। हाँ। अरे हाँ, नव गज ऊंचो रे बणियो देवरो हरि राम जी। अरे 10 गज ऊंडी रे लागी नींव वो महाराज। अरे सरपां री बंदी में डेरा देविया हरि राम जी। अरे हरि राम जी ने आवता देख्या वो महाराज। अरे सरपां री बंदी में डेरा देविया हरि राम जी। ज्यादातर बूढ़े बड़े रे माताओं बहनां गाया करती, कठे भी जागरण राती जुग होवे, तो आ थावली बाबा हरिराम जी महाराज री माता और बहनां गाया करे है। नवगज बाबे रो देवरो है, ऊंचो बण्यो है। नवगज होणो चाहिए देवी देवता रो मंदिर है जिको 9 गज रो है और 10 गज ऊंडी नींव म्हारी लागे। आ के बात करो? हाँ, 10 गज ऊंडी नींव होवे और 9 गज ऊंचो ओ धाम बण्या करे है, जिका पर कलयुग रे मायने देवता होड़ा जिका। हाँ, 9 गज ऊंचो बण्यो देवरो और 10 गज ऊंडी लागी नींव। हरिराम जी ने आवता देख्या वो महाराज, सरपां री बम्बी में डेरा दे रिया बाबो हरिराम। कांई केवे देखो, अरे की तलक आवे रे बाबा, बालक बांझड़ी। अरे किता गज ऊंडी रे लागी, अरे किता गज आवे रे झड़ूना वाली माय। अरे सरपां री बम्बी में रे डेरा दे रिया हरिराम जी। बहुत इतिहास री बात है, ज्ञान री बात आवे या कोई इतिहास री बात आवे या कोई देवी देवता री बात आवे, जण कहीं 200-250 वर्ष पीछे झांके नी, जण बा बात री समझ में आवे। हरेक रे बस सौदे री बात कोनी। आजकल री समय अलग है। एक छोटो सो भजन ही है, या बहुत भजन गुणीमान है। अरे देख तेरे संसार की हालत, ओ देख तेरे संसार की हालत, क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। अरे सूरज न बदला, चांद न बदला, अरे चांद न बदला, सूरज न बदला, अरे नहीं बदला धरती आसमान, कितना बदल गया इंसान। अरे देख थारे संसार की हालत, अरे क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। और बाबा हरिराम जी महाराज ने भगत मनावे तो बांडी पड़ बिच्छू सर्प गोयरा खावड़े, आ तो तार दिया पर मुनाफो है बचे। अर बाबे रे झाड़े रे मायने करामात है। अर झाड़े रे घणी विधि विधान की कोनी होती, बाबे कने सर्प नहीं खायो है, सर्प नहीं खायो है, सर्प नहीं खायो। तीन बार कहता तो पहणो पीवड़ो होतो, नहीं तो बैठो हो जातो, खत्म होड़ो। इती बाबे रे झाड़े रे मायने सिद्धि। कारण वे खुद बाल ब्रह्मचारी हा और आश्रम माथे भक्ति करोड़ी, बालाजी महाराज रा परम भक्त होता और गुरु रामाकिशन जी महाराज मैनसर आला जी रो आशीर्वाद होतो। और आज बाबा हरिराम जी महाराज भोळिये महाराज रो नाम है जो चार खूंट रे मायने अजर और अमर हो गयो। एक बार सभी भक्त जयकार लगाए, बोलिए हरिराम जी महाराज की, बोलो जोरदार श्याम की। चलो भैया। हरिराम दिन आवता देख्या वो महाराज, आज सरपा री बम्बी में डेरा दे दिया हरिराम जी। अरे शरण पड़्या री लजिया राखो, राखो सिर पर हाथ जी। अरे शरण पड़्या री लजिया राखो, राखो सिर पर हाथ जी। अरे नर नारी थारा गुणिया गाओ, अरे राखो चरण रे माय। हरिराम दिन आवता देख्या ओ महाराज, आज सरपा री बम्बी में डेरा दे दिया हरिराम जी। अरे मैं तो रे थाने सिमरां म्हारा हेमराज जी रा पोतरा। अरे मैं तो थाने सिमरां पिता राम नारायण जी रा कंवरा। अरे मैं तो थाने सिमरां माता चंदना बाई रा लाडला। अरे मैं तो थाने सिमरां भाई मांगीलाल जी रा बीरा। अरे सिमरिया हाजर हो रे महाराज। अरे सरपा री बम्बी में डेरा दे दिया हरिराम जी। बोलो हरिराम जी महाराज की, बोलो झोरड़े रे श्याम की। अब इतो गौर कर हुणे जण जार भजन में भाव बणे। भजन तो देखो हुणे जण टेम ही लागे, बैठो ही रहणो पड़े, नींद ही आवे, आळस ही आवे, बातों ही आवे, गहरी दिखे, हगळे काम दिसे। भजन हुणे नी तपणो पड़े। भजन इयां कोनी बे उठते रे चार मोरां लार चेपतिया हुणबो करी, बेबो करी। भजन सुणनो है, आनंद लेणो है। आनंद केरी गुलाम कोनी, आनंद ने लेणो पड़े, आप ही को आवे नी। बोलो बाबा हरिराम जी महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। वो भाव बण गयो नी, भाव बनाणो जरूरी है। भजन गावे चाहे सुणे।